जय माता श्री नेना देवी जी दी सावन अष्टमी नवरात्रियां ते सैकडियां दी गिनती ਦੇ ਵਿੱਚ ਸੰਗਤ ਦੇ ਲਈ ਵਿਸ਼ੇਸ਼ ਪਕਵਾਨਾਂ ਦੇ ਲੰਗਰ ਸਰਦਾ ਭਾਵਨਾ ਦੇ ਨਾਲ ਲਗਾਏ ਜਾਂਦੇ ਹਨ ਉੱਥੇ ਹੀ श्री आनंदपुर साहिब माता श्री नेना देवी रोड ते एक अजेहा लंगर है जिस दे विच सावन अष्टमी नवरात्रियां ते डेढ़ महीने दे लिए विशेष अलग-अलग पकवानों दे लंगर 24 घंटे संगत दे लिए लगाया जाता है लंगर दे नाल नाल संगत दे रहण दे लिए भी विशेष प्रबंध मेडिकल सहूलता आदि दीतियां जांदियां हन ਪਿੰਡ ਰਾਮਪੁਰ ਜੱਜਰ ਵਿਖੇ ਸੰਤਪੂਰੀ ਵਾਲਿਆਂ ਦੇ ਆਸ਼ਰਮ ਦੇ ਵਿੱਚ ਸ਼੍ਰੀ ਸੁਆਮੀ ਆਤਮਾਨੰਦ ਜੀ ਡੋਲਾ ਵਾਲਿਆਂ ਦੀ ਯੋਗ ਅਗਵਾਈ ਦੇ ਵਿੱਚ ਪਿਛਲੇ ਲੰਬੇ ਸਮੇਂ ਤੋਂ 사ਵਨ ਅਸ਼ਟਮੀ ਨਵਰਾਤਰੀਆਂ ਤੇ ਲੰਗਰ ਲਗਾਇਆ ਜਾਂਦਾ ਹੈ ਜਿਸ ਦੇ ਵਿੱਚ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਪਕਵਾਨਾਂ ਦੇ ਲੰਗਰ ਸੰਗਤ ਨੂੰ ਪਰੋਸੇ ਜਾਂਦੇ ਹਨ ਉਹਨਾਂ ਵੱਲੋਂ ਇਸ ਸਥਾਨ ਤੇ ਸਾਲ ਭਰ ਰੋਜ਼ਾਨਾ ਸੈਂਕੜਿਆਂ ਦੀ ਗਿਣਤੀ ਦੇ ਵਿੱਚ ਸੰਗਤਾਂ ਦੇ ਲੰਗਰ ਦਾ ਪ੍ਰਬੰਧ ਕੀਤਾ ਜਾਂਦਾ ਹੈ ਇਸ ਲੰਗਰ ਦੀ ਇੱਕ ਹੋਰ ਵਿਸ਼ੇਸ਼ਤਾ ਹੈ ਕਿ ਇਸ ਲੰਗਰ ਦੇ ਵਿੱਚ ਨੌਕਰੀ ਪੇਸ਼ਾ ਵਪਾਰੀ ਦੁਕਾਨਦਾਰ ਅਤੇ ਹਰ ਵਰਗ ਦੇ ਵਿਅਕਤੀ ਸੇਵਾ ਕਰਦੇ ਹਨ ਲੰਗਰ ਦੇ ਵਿੱਚ ਪੰਜਾਬ ਦੇ ਕਰੀਬ ਸੇਵਾਦਾਰ ਅਤੇ 16 ਹਲਵਾਈ 24 ਘੰਟੇ ਸੰਗਤ ਦੀ ਸੇਵਾ ਦੇ ਲਈ ਹਾਜ਼ਰ ਹੁੰਦੇ ਹਨ ਆਓ ਆਪਾਂ ਦੇਖਦੇ ਹਾਂ ਰੋਜ਼ਾਨਾ ਸ਼੍ਰੀ ਅਨੰਦਪੁਰ ਸਾਹਿਬ ਚੈਨਲ ਦੀ 사ਵਨ ਅਸ਼ਟਮੀ ਨਵਰਾਤਰੀਆਂ ਤੇ ਲੰਗਰਾਂ ਦੀ ਵਿਸ਼ੇਸ਼ ਕਵਰੇਜ

चालीस दिन लंगर चलता है डे नाइट चलता है रहने वालों के लिए कमरों की व्यवस्था है नहाने धोने की व्यवस्था है और भोजन पानी जो लंगर है वो तो चल ही रहा है और निश्चित है कमरों को कोई चार्ज नहीं करते हैं माता नैना देवी के जो श्रद्धालु आते हैं उनके रहने की, उनके खाने की व्यवस्था हमारे जो है धूरी से सतपाल सिंह लाजी भगवान सिंह लाडी पटियाली से और जो हमारी भूरी वालों की जितनी भी संगत है उनके सारे के सहयोग से, से ये जो लंगर है वो चालीस दिन चलता है जिसमें जो है सभी प्रकार की जो सुविधा है वो तो माता श्री नैना देवी के जाने वाले यात्रियों के लिए निःशुल्क व्यवस्था होती है और 40 दिन डे नाइट लंगर चलता है 14 जुलाई से शुरू किया और 31 अगस्त को ये समाप्त होगा इसकी पूर्णा होती होगी वैसे तो बारह महीना है हर इतवार को यह लंगर चलता है और रोज जो है सौ दो सौ आदमी का भोजन रोज बनता है जो आते हैं उनको ठहरने के लिए खाने की व्यवस्था बारह महीना रहती है तो ये सारी संगत के संयोग से विशेषकर जो है इसमें सहयोग साढ़े दूरी से सतपाल सिंह लाजी पटियाले से भगवान सिंह लाडी और नाभी से संगत हमारी जो है और भी संगत है जो हमारी लोकल संगत है उनका भी बहुत सहयोग रहता है सेवकों का विशेषकर ये तीन शहरों का ज़्यादा सहयोग मिलता है कोई तो इस प्रकार से माता नैना देवी का जो लंगर है अटूट चलता है और हमारी इच्छा ये भी है कि हम इसको बारह महीना ही चौबीसों घंटा कर दें वो लोग की जय इस दौरान मेडिकल हाँ ये भी और चौदह तारीख से ही मेडिकल की जो है फ्री सेवा है इकतीस अगस्त तक जो है ये मेडिकल की जो सेवा रहेगी पांच डॉक्टर जो है यहाँ बैठे हैं फ्री दवाइयाँ फ्री चेकअप और किसी को कोई प्रकार की ज्यादा परेशानी तो हमारी गाड़ी जो है सरकारी हॉस्पिटल में इसको एडमिट कराती है और इस प्रकार से जो है तो मेडिकल की भी व्यवस्था सारी जो है यहाँ मिलती है नवरात्र कल से आरंभ हो रहे हैं हाँ। संगत में काफी उत्साह है आपको कैसा लग रहा है नवरात्र तो ये गुप्त नवरात्र तो चलते ही इसमें यात्री आते ही है पर विशेष करके जो है जो ये बेल्ट है जावे की बेल्ट है मालवे की जो है पटियाला है संगरूर है नवा है पातड़ा है उधर मानसा तक के जो लोग हैं वो ये सावन के चाले को बहुत मानते हैं तो सभी लोग जो आते हैं पर कल से जो है पांच अगस्त जो है नवरात्रा पहला नवरात्रा शुरू हुआ आज जो है अमावस्या है चार तारीख को तो लगभग दो हजार आदमी जो है पैदल यात्रा करके माता नैना देवी के मत्था टेकने के लिए गया जिनकी जो है नाइट स्टे जो है अपने आश्रम में ही हुई भोजन पानी की सारी व्यवस्था यहाँ ही हुई अभी भी जो है नाबे के धूरी की संगत जो है जो पैदल यात्री है यहाँ ठहरे हुए हैं उनको सारी सुविधा आश्रम की तरफ से दी जाती है चलेगी फिर मालपुरा पूरी छोले मंडे कड़ी चावल दाल होगा और जो आइटम बनती हैं अब जो है नवरात्रों में बनेंगे कभी जो है वो टिक्की बनेंगे समोसे बनेंगे गोल गप्पे बनेंगे नूडल बनेंगे खीर तो खीर और सवेरे सवेरे छोले भटूरे होते हैं दस बजे तक छह बजे से लगे दस बजे तक छोले भटूरे चलेंगे उसके बाद में खीर माल पूरे चलेंगे उसके बाद में जो है एक दिन टिक्की चलेगी एक दिन समोसे चलेंगे फिर एक दिन टिक्की चलेगी ऐसे जो है बदलने बदलने जो है आयत में चलती रहेंगी और कढ़ाई वाला दूध चलेगा आठ दिन शाम को छः बजे जो है इस प्रकार से नवरात्रों का आगे और एक जो महीना चल चलेगा उसकी आइटम यही है कि सवेरे छोले पूरी उसके बाद में जो है दाल फुल्का और खीर जलेबी तो रोज ही होती है एक दिन मालपूड़ा एक दिन खीर जलेबी एक खीर प्रकार से जो है कितने सेवादार सेवा करते हैं आ, चीज़ी चीज़ी। सेवादार लगभग पचास सेवादार होंगे सारे बीच में ही जो है पेड़ सेवादार सारे हलवाई कितने हैं हलवाई सोलह हलवाई है पांच रोटियों वाली हैं पांच बर्तनों वाली हैं बीस बच्चे जो बर्ताने वाले हैं तीन सफाई वाले हैं साफ सफाई कर रही है तो ਇਹ ਕਿਹੜਾ ਖੇੜੀ ਜਗਾ ਤਾਜੀ ਮੈਂ ਸਬ ਇਨਸਪੈਕਟਰ ਭਗਵਾਨ ਸਿੰਘ ਲਾਡੀ ਪਿਹੇੜੀ ਟ੍ਰੈਫਿਕ ਅੰਡਰਸਿਟੀ ਪਟਿਆਲਾ ਤੇ ਇੱਥੇ ਤੁਸੀਂ ਲੰਗਰ ਨੂੰ ਰਾਤਰੇ ਚਲਾ ਰਹੇ ਕਿੰਨੇ ਸਾਲ ਤੋਂ ਸੇਵਾ ਕਰਦੇ ਇੱਥੇ ਨਰਾਤਰ ਤੇ ਦਾ ਨਾਲ ਹੈ ਇੱਥੇ ਹੁਣ ਅਸੀਂ ਜਿਹੜਾ ਲੰਗਰ ਲਾਇਆ ਇਹ 14 ਜੁਲਾਈ ਤੋਂ 31 ਅਗਸਤ ਤੱਕ ਸ਼੍ਰੀਮਾਨੀ ਆਤਮਾਨੰਦ ਜੀ ਮਹਾਰਾਜ ਪੂਰੀ ਵਾਲਿਆਂ ਦੀ ਸਰਪ੍ਰਸਤੀ ਦੇ ਹੇਠ ਜਿਹੜਾ ਇਹ ਲੰਗਰ ਆ ਇਹ ਚੱਲ ਰਿਹਾ ਵੈਸੇ ਤੁਸੀਂ ਹਰ ਐਤਵਾਰ ਬਾਹਰ ਲੰਗਰ ਲਗਾਉਣਾ ਡੇਲੀ ਤਕਰੀਬਨ 100 150 ਸੰਗਤਾਂ ਜਿਹੜੀਆਂ ਸਾਡੇ ਕੋਲ ਅੰਦਰ ਆ ਕੇ ਇੱਥੇ ਆਸ਼ਰਮਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਲੰਗਰ ਛਕਦੀ ਆ ਕਿਉਂਕਿ ਨਾਣਾਦੇਵੀ ਤੋਂ ਲਾ ਕੇ ਅਨੰਦਪੁਰ ਸਾਹਿਬ ਤੱਕ ਐਸੇ ਨਾਉਣ ਤੋਣ ਦੀ ਵਿਵਸਥਾ ਹੋਰ ਕਿਤੇ ਨਹੀਂ ਜਿਹੜੀ ਆਸ਼ਰਮ ਦੇ ਵਿੱਚ ਸਧਾਂਡੂਆਂ ਨੂੰ ਮਿਲਦੀ ਆ ਇਸੇ ਕਰਕੇ ਤੇ ਹਰ ਇੱਕ ਹਰ ਇੱਕ ਸਧਾਂਡੂਆ ਜਿਹੜਾ ਉਹ ਰੋਕੇ ਨਾਸ਼ਤਾ ਪਾਣੀ ਕਰਕੇ ਸਵਾਮੀ ਜੀ ਦਾ ਅਸ਼ੀਰਵਾਦ ਲੈ ਕੇ ਫੇਰ ਜਾਂਦਾ ਲੰਗਰ ਦੇ ਵਿੱਚ ਕੀ ਕੀ ਹੁੰਦਾ ਜੀ ਖਾਸ ਲੰਗਰ ਦੇ ਵਿੱਚ ਤਾਂ ਸਵੇਰੇ ਨਾਸਤਾ ਬੇਕਸਟਰੀ ਇਹ ਲੰਗਰ ਸਵੇਰੇ 4 ਵਜੇ ਪਹਿਲਾਂ ਚਾਹ ਦੇ ਨਾਲ ਮੱਠੀ ਫਿਰ 6 ਵਜੇ ਤੋਂ ਲੈ ਕੇ 10 ਵਜੇ ਤੱਕ ਛੋਲੇ ਪਟੂਰੇ ਫਿਰ ਮੰਡੇ ਕੜੀ ਚਾਵਲ ਦਾਲ ਸਬਜ਼ੀ ਜਲੇਬੀਆਂ ਖੀਰ ਵੱਖ-ਵੱਖ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਲੰਗਰ ਆ ਜਿਹੜਾ ਉਹ ਸੰਗਤ ਵੱਲੋਂ ਹਰ ਰੋਜ਼ ਸਵਾਮੀ ਜੀ ਦੇ ਕਹਿਣ ਤੇ ਜੋ ਸਵਾਮੀ ਜੀ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਉਹ ਸੰਗ ਦੀ ਡਿਮਾਂਡ ਹੁੰਦੀ ਆ ਉਸ ਹਿਸਾਬ ਨਾਲ ਜਿਹੜਾ ਲੰਗਰ ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਥੇ ਚੀਜ਼ ਬੜਾਈ ਜਾਂਦੀ ਹੈ ਤੇ ਨੰਗਰਾਂ ਦੇ ਨਾਮ ਨਾਲ ਕੀ ਮੈਡੀਕਲ ਸਹਾਇਤਾ ਵੀ ਦਿੱਤੀ ਹੈ ਜਿਹੜੇ ਸਾਡੇ ਇਸ ਟਰਸਟ ਦੇ ਪ੍ਰਧਾਨ ਤੇ ਬਾਬੂ ਸਤਪਾਲ ਸਿੰਘਲਾ ਜੀ ਧੂਰੀ ਵਾਲੇ ਇਹ ਅਸੀਂ 17 17ਵਾਂ ਲੰਗਰ ਸਾਡਾ 17ਵਾਂ ਮੈਡੀਕਲ ਕੈਂਪ ਆ ਅੱਜ ਇਸ ਸਾਲ ਤੋਂ ਜਿਹੜਾ ਮੈਡੀਕਲ ਕੈਂਪ ਆ ਉਹ ਸਾਡੇ ਇਸ ਟਰਸਟ ਦੇ ਜਿਹੜੇ ਪ੍ਰਧਾਨ ਸੀ ਬਾਬੂ ਸਤਪਾਲ ਸਿੰਘਲਾ ਜੀ ਉਹਨਾਂ ਦੇ ਯਾਦ ਦੇ ਵਿੱਚ ਕੈਂਪਾ ਜਿਹੜਾ ਉਹ 14 ਦলাই ਤੋਂ 31 ਅਗਸਤ ਤੱਕ ਸ਼ਾਮੀ ਆਤਮਾਨੰਦ ਮਹਾਰਾਜ ਪੂਰੀ ਵਾਲਿਆਂ ਦੀ ਸਰਪ੍ਰਸਤੀ ਹੇਠ ਜਿਹੜਾ ਉਹ ਲਗਾਇਆ ਗਿਆ ਇੱਥੇ ਮੈਡੀਕਲ ਦਾ ਕੈਂਪਾ 5 ਡਾਕਟਰ ਨੇ ਬਾਕੀ ਇੱਥੇ ਸੀਐਮਓ ਰੋਪੜ ਨੂੰ ਲੈਟਰ ਦਿੱਤਾ ਵਾ ਉਹਨਾਂ ਵੱਲੋਂ ਵੀ ਚੱਲ ਤੁਰੇ 2 ਡਾਕਟਰ ਨੇ ਉਹ ਇੱਥੇ ਪਹੁੰਚਣਗੇ ਸੰਗਤ ਵਿੱਚ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਉਤਸ਼ਾਹ ਹੈ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਉਤਸ਼ਾਹ ਸੰਗਤ ਦੇ ਵਿੱਚ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਇਹ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਇਹ ਹੁੰਦਾ ਵੀ ਅਸੀਂ ਨਰਕਤਰੀਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਹੀ ਮੱਥਾ ਟੇਕ ਕੇ ਆਉਣਾ ਪਰ ਆਮ ਜਿਹੜੇ ਲੋਕ ਹਰ ਮਹੀਨੇ ਆਉਂਦੇ ਨੇ ਜਾਂ ਆਉਂਦੇ ਨੇ ਸਾਡੇ ਆਸ਼ਰਮ ਦੇ ਵਿੱਚ ਤੋਂ ਸਾਡੇ ਲਈ ਸਦਾ ਹੀ ਨਰਾਤੇ ਨੇ